राम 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 राम। अरे यहाँ से लभियाए राम ये संगवा गईल हो रामायण रावण संगवा गयल नया भी। आरे भीमा ये संगवा गईल हो मलैती भीमा ये संगवा गईल हो मलैती अर्जुन संगवा गयल हो पाँच। आरे सहदेव संगवा गईल हो पोथी पतरा आया बके वहाँ चल करिए बीराना बेदारे पूर। हरे हवा से लाभ निवारी हर फिर ले राम का नाम कह राम जन्म अयोध्या शिव का जन्म भयल कैलाश हनुमत जन्म हिमाल बाली किष्किंधा भयल पहाड़। अरे जानकी जन्म जनकपुर भैल जहाँ राम जी के जोड़िया भैला रल ससुए। हर गहली है सतिया जनमा सुहवाल में हऊ है लोरी के गहुरा के हो गयल बा। अरे सतिया जन्म भयल सुहवल में संवरू का गौरा की भैल बाजार मजरी जन्म यगोरी। हारे लोहरी का गजन गौर गुजरात धोबी जन्म भयल दफलापुर घोड़वा नगर नेउरपुर पार। लिखल रहल कलम बर्मा के आकुलहिन से होई गईल बीरानावा होई आवा गईल मूलय। हारे त भाग बेर सुमिरा माई भगवती पैरुख बलि वीर हनुमान सुरावा मेर जागा जागा मोरी माइया भवानी यहाँ जागे जा सुरावा सती ए आजू जिया बेर जागा हमारी माई ना दुर्गा मोरी हरे आजुआ जागी जैबू माइया बनावा छोड़ी के बनावा सपति या दहिने वरिया बैठ जईबा जोगिया आकाशी दास को ताये आहू है गावे कनायल बड़े मोरी माइया आलू रहवा नयायल जोगिनिया आना हो है मिलावल हो देवीना या मिलावहिया रे गीत या के सोनवा का जोगिनिया बासुलावा माइले लेबू रूपवा कले लेबू धारामी हाले नारे रू। अरे जेतना करी भूल जाई महारानी ओतना जोड़ जोड़ घलिया के बैठ जेबू कंठे पर। जेतना करी भूल जाई ओतना जोड़ जोड़ घलिया मिलाए माई ठैया सुमिरो भुइया दिहवा जुग जुग सुमिरो बाबा सा हरानिया हो तो। अरे जही आए भोरी जीत के भोरी इधर गौरा केरी बाजार इधर सहदेव महदेव चंद्राजित देवाजित से लोहा ले रहना लोहवा ले रहना बड़ियार कांटा पर जैसे बर्धन के नाध दवरी वैसे बघेलन के दवरी नाधत बाय। जब अस्थिर भैल छोड़ा के भाइन के अपने गौरा केरी बाजार एक दिन पूछे लगल अपने माई से। अरे पूछे लगल अपने माई से मौसी से पूछे हेद लगाए
कहल कि मौसी अजुआ बताई देवी जोगिनिया मौसवा हमर दूनी या कहवा मौसा ये मौसी दुनिया मेरे अजुआ है तोहर शादी के करानवा या न रखिया दादा सेवक ना या अपने दादा के ना रखी से मौसी आघाल बहू रे छो मौसी पी ले के डंडा पोखियोल मार लौड़ा की बेटा के 3 पन बीत गए, चौथा गए पन चाय लोरी कैसन सरोही ना ले रहल अवतार ना कर पौलो शादी गौरा में ना भरल मांगे हैं मार 3 दिन के लवंडा बियाह करे आल लेके डंडा खेदल। अब होरी कहना कि मौसी मार मत बता दे। कहला कि अरे बेटा केहू अपने से आपन बतावला कि हम ही गली ब कहना भोरी किए मौसी जया दादा हमार पूर्व मल्लपुर पाटन पच्छू गेरुआ केरी पहाड़पुर उत्तर देश का बोले के पच्छू सा अरे पूर्व मल्लपुर पाटन दक्षिण गेरुआ केरी पहाड़ उत्तर देश का बोले के पच्छू 7 खंड नेपाल कहीं बर जोगे ना बर पौला ना घरवा जोगे घरवा गल भेटा हार मान के बैठ गए आके रहे ना गोरी तो जौन है तू ही इतनी बात बतवलू एक काम तू कैलू माई कि आ जाए के माई हमार लोटी धोती ले ले सोनभद्र नदी के गई निकट हरार नहाय धोए के नदी पर सत सही हरल तो वह माई का सत बतौल गंगा माई प्रगट हो गई कि बलिया में लिखल है शादी तो की मौसी माई बताई दिले जोगिनिया या बपवा हमर गाऊ तू हमारी माऊ सके मौसी घाला भी अरे कहल कि बेटा ऐसा बात जब कहले है तो सिंघल द्वीप पहाड़ की गुफा में मौसा हम तो मौसा तो आज सुदर्शन हम सुदर्शन नाम हव सिंघल द्वीप पहाड़ की गुफा में तप करत हम पूजा करत हम बड़ी अब होरी कितना बात जब सुनल जाके कहत हम मजरी से कि माई 8 मोहर 9 नरियर सोने के दे देबू परात जाके चढ़ाई तिलक मौसी का चुन चुन करब दी अरे तहिया मजरी लेना या कला बदवा हुआ भोरी या है गौरा में ले रहल जोगिनिया आलाड़ी का के खेदीना कहल ढिकनु माहिन कतीन 3 पनवा गौरवा में बीतना चौथा तगल मूरा पहनवा बनी अरे सैया ना कह पलो शादी बहन का तू 3 दिन के लड़का कर से करवा दी तो कहला भोर किए माई दादा हमार का बहू आना गरिया गईल 12 या हम गईली बरम किए माई ना बरम के हो एक हला जन्म भैल गौरा में नार खेरी लेके हम चल गए बरमा का पवन दुआर दोबारा देखे आवत है इंद्रासन से दादा के नरक से निकलनी काका के मऊर दहली लगा दे दा तिलक मौसी के शादी कर जामीन पड़ल है नहीं तो फिर नरक में चल जाई है दादा मार मजरी कहले बेटा बात तो सही कहले ले चल गए कहल कि चंद्राजी
मामा रही है बोहा में आ तू रहा गौरा केरी पजार। हाँ मदेवाजित भैया जात है या चढ़ाई तिलक मौसी के गौरा में चुन चुन होई भी दिया वो लोग तो चल रहे अपन भैया घोड़ा ले लेके आय के चंद्राजित गौरा में नंगई थान रहे बड़ी कहना मजरी से कि हमसे ना सफरी मलकाना ना रहब गौरा केरी बाजार, हमार हिस्सा तू बांट दा, हम अपन लेके रहब अपन गौरा में चाहे सड़ौज बोह में। मजरी केतनो समझाव चंद्राजित तन को मानत ना। कहल कि अरे बेटा ऐसा काहे करते कना, उनका मौसी अवत हमरो मौसी उ चिन्नी दही खई है हम घर वगैरह गौरा केरी बाजार तो ये माई तो हमहू के दे देवी रे आतिला किया होगा या नहीं तो बखरा बहट देवी माइया आ गौरवा मेरे मार कल रे बाप रे बाबा अरे धिकना ले ले तिलकता हूँ। तिलक भैया वहू के थमा दिल, तिलक लेके वो घोड़ी पर के पीठी भयल सवार जाए लगल तबले तकल या भोरी कुछ दूर कल रे भैया उतरो रहो आवत खड़ा हो गई न। उसी तिलक लेके जब गई न हरिया में खड़ा भैल तब भोरी कल रे भैया देखा और रहो सारे आवत है। खड़ा होके हाथ मरल कि आओ तो आओ रुक गए। कल रे भैया आ संग ही चल गए नेरे संग ही जाए लगल तीनों भाई तिलक लेके नकचा गए विजयागढ़ बाजार। जब कोई 3 रास्ता गई हो जाए दूर रास्ता कहले कि कौन रास्ता धरल जाई कैसे गाड़ी पार हुई तो सोच धर के चल गए लोग विजयागढ़। आ टाइम गई न चाय न नहा पौला न धो पौला। चंद्राजित से कहना कि करतो भैया तनी देख कहीं पानी होख सुंदर पानी तन नहायल धोल जा। तो गई विजयागढ़ राजा के बौली देखना पोखरा वही जो चंद्राजित कहना कि भैया बहुत सुंदर पानी है। गई घोड़ा के बांध देना फूले में, बांध देना फूले में आए अपने तीनों भाई दतुअन कर लगल, तीनों भाई कर लगल स्नान। नौकर मरल राजा के मने कैल कि अरे भैया क्यों ना पानी पियला मन के ड्यूटी है। कहल कि अरे हमन नहायल जाई खाली हो। कहल कि ड्यूटी है जब टेढ़िया तो बेचारा चोटा पिए खातिर रखले ना भैया बांध के हाथ आ चोटा पोत देना भर दे नौकरन के। आ बेल पाकल है बगीचा में तोड़ के बेल फरल है बांध देना चुरकी में देले रहना गठिया। धीरे धीरे जहाँ हाड़ा काटे आ दौड़त लगे बेल के हरे घाव चल गए न विजयागढ़ राजा विजयी के पवन दुआर कहने कि तोहार सरकार नौकरी नायब कर्म जोर के देव देवा तनख्वाह। वो समय राजा जब ऐसे कहना कि हमन के 2-3 ठौरा आयल हम तीनों लड़का एक मुनर का लड़का हो सूरत बरन जोगना कहना कि वह लड़का आयल हो भैया हमन के देखा तरी शासक के दल। राजा विजयी हाथी हौद कसाव सड़ी बांध देला जोतवा ले रहे फौज भैया विजयागढ़ से। आ लड़का तीनों पूजा पर धैले रहले ध्यान। बाकी धीरे धीरे चनराजित देखत रहल फाउजिया हो राजा का यापन हऊ है जिहुआ लेके ना आ गहलाई हो पार। आए हर लड़का पूजावा पार आधी अनवा भैया धाई ना लेला रे हऊ है दुर्गा मारती बन जोगिनिया आठा पहरवा बासाइए। कहलाई बेटा है अपने धैले हुए धी नवा हो
फौजा है फौज घेरले बाहरी घाटावा आशा गहरावा पर बाड़ी रे। अरे आवत है फौज राजा विजय का। अब भैया है सोना सगड़ के घाट जैसे गर्दा आनी से चले वैसे गर्दा उठ गए सगड़ा पे एकदम बारे धुर्रा गए उधी तकले रहना या भोर एक मन में करन विचार देखा लगना भैया जब वो ताकत हो फौज को वार अब हो रे का कहना कि उल्टा कच्छा चढ़ाओ न देना माली गिरे का गांठ पिठिया दबा लौटाई पेटवा दबा गैर का धार छप्पन चूड़ी बगले में निंगी बांध लेला तलवार आलहर गोज कपन ही हंस के नावत गोड़ में बाय बान्ह पाग नर में कज माहिरा लवंग पा अरे कहले बाएं जगह बन सब दहने काशी दास कोतवाल लिंगा बाबा गोविंद नानीन मन बाबा उपेधा भैरू बाबा कोतवाल 1200 बर माई 1600 मरी मसान जागा दीह दिल्ली का चौरा हवा गांगी के तीर जागा मरी धोबी का जवर कैलू झूमर का मार अरे जागा दैत हृदय मल बोहवा में कांचे खैला पिठार जागा बहन बर्मा के दुर्गा सोना छुओ तो इया कहलइए माई हऊ है बाए चले लागल ना आ घोड़ावा हऊ रे भोरी इया दहिने रथिया दुर्गा का आ चहल लागल बाड़ी रे हिया वो दिनवा तहिया गैर लागल ना आडा हरिया भोरिक सागा हिया रे जे के घोड़वा मार देला ना आटा पिया बासाई अरे पटापट गिर गई ना गाड़ी में फेंक दिल परान आजे के सोझी सोजा पाव धई के खपड़ो झटक दे आ हड्डी चूर चूर हुई आ तोप के में हड़ा फेर देले माई दुर्गा अपनिया में घाई होखे लगल फौज राजा विजय के जीवले जाले पर अक्सर दम पर गईल विजयी राजा के वही सोना सगड़ के अपन हथियार धय के निहत्था हो के कुशल मंगल लगावे लगल पूछे लगल बड़ियार भैया कहा वतन परिगोतन कहवा हुआ आज बुनियाद कहा करे कुले कनंदन केवन जतिया हुए तो हार बने बोले बन कोई लरसुगा पे आम के डार जले बोले जल भवरा अनर में बोले माजर के बार पिए पानी सरजू का गरवा बरसी मतिन गुगू कल सुना सुना हो राजा बतिया मान लेबा हमार दक्षिण बहल है गंगा उत्तर सरजू बहल बगदार पूर्व नदिया नरैनी पश्चिम फुटल सुरा हुआ अरे तार चारों संगम हो गए ना भोजपुर बलिए बोले मुकाम ऊपर चौरा पर महीनी के नीचे वहाँ भिरगुन बाबा का धाम 56 टोला बबलौली 53 टोला बनसगु अरे हम तो मजरी कोखी जनमनी लोरी गुने ले लिया तब विजयी राजा कहला जहिया चढ़ल रे आ जावनिया बीरवा लोरी आंसू हवली में अपने भैया का आ कहर गयल हो दिया हमारे बहनों की बहन से बियाह कर गई झिंगुरी का उसारा न विजय राजा कहना कि सारी दी कर गई न 7 बेटा बमरी राजा के छठे मार घल जब हम पाती आयल हम जाई तो ले अपन तमु पार के चल गई न गौरा केरी बाजार तो ये बेटा तू हो भोरी का करे या हलोरी काई का आलाड़ी का वाहू आगाऊ राम ये भोरी के तू हूँ भयने ना आलाग बाऊ मार काहे पोखरा के पानी हिड़ला के करे दरे दिमागे कहना कि जब मामा के हमारे पोखरा तो दूसर पूछा कैसे जाए कहना नहीं काम तो ना कैला भैया बड़ा नुकसान के देला आ लोहा लगाओ के कहा का हिम्मत परो कैसो जीवन दान मांग के गई अपना पवन दुआर अपने रानी से जाके बतियावत हम
कहना कि अरे जवन लड़का बाण सारे क्यों मारे जोगे बाण आ लोहा के पार उ लगई है वह सतिया बहन का लड़का हुआ सतिया जौन हमरे झिंगुरी पाहुन के बहन का लड़का हुआ तीनों आ गए सोना सगड़ की लड़कियां उनका सुनत रहल एगो केवलापति रहल एगो कवलसिया रहल दोनों लड़की सुनत रह उनका बात जब सुनत रह दोनों सुन के मन में करे विचार उन्हन के एगो दासी रह संगवा तीनों ठौरी का कैली फिर अब होरी कल लगल पूजा देवाजी लवणी के पहले भेजलक जो देखिए अब कई ठौरा हवा तो गए लमो से देखलत कहल कि अरे रानी 3 गो हवा का चल 2 गो हमान ले ले एगो त ले ली जब चलन सो वहाँ से चलनी जादू का झोरी ले ली सरसों पियरा ले ली उठाए चतुर बेटा चनवा के बुद्धि में गम अपार उ लोग तो धैले रहल ध्यान पूजा पर आ चंद्राजित अपन घोड़ी के लगाम लगाव के मुँहे में तो चुतरे में लगाम लगा के पोछ के तरे उल्टा जीवले गल पर जाए के कुल बेहया फुलल रह वही में रुकल बेहया में रुकल जाए के आ उल्टा जीवले गल पर आए हर राजा के जो है हर कौलसिया आ लड़की ओकर दोनों लौड़ी सहित चल गई सो वहाँ सोना सगड़ की देखत ही तो एगो हैया ना 2 ठे बाण दोनों पूजा करत बाड़ा तहिया जदुआ मार लगल कवलसिया आओ दिनवा हुआ भोरी इया केवलापति देवाजित के जदुआवा आ घलती हो चा रे ओ दिनवा हुआ नाही लगत बा आ बनकवा मई दूरू हरे कहवन लागी जाइए लोगावा आ कहवन ओ दिनवा हुआ भोर के सुगानामा आ बनवल रानी सागा देवाजित के भेड़ा उना आ घलिया हो देवाजित के भेड़ा घलनी बनाए सोचा लगल कहना कि अरे बाप चंद्राजिता अपने मन में करे विचार कि अब का हम करें आशा गारावा पर पी जड़ाई में आंसू गनवा जब की ले या भेड़वा ले के विजया गढ़ की रानिया आया लिया हो बाऊ का करत हो समय कि मन टूअर कह के लौड़िया संगे संगे आवत बा पाछे मन टूअर कह के पाछे आवत है आई दोनों तो खूब खुशी में आवत बानी सुग्गा भेड़ा लेके आशा गाड़ावा पर लागल ना लालनवा रानी चाना कहलिए दुर्गा माई छोड़ी दिली जोगिनिया संगवा हो माई रोवत कल दुर्गा माई कवन मुँह हम दिखाई गौरा में महारानी बड़ा गजब हो गया दुर्गा माई कहल गजब तो हो गल बेटा सही बाकी चल अपने भैया लोग के पता लगा कहल कैसे लगाए और जो आयल तो हम देख ले छीन जाई कहल कि अच्छा जोगी तो बन जो इंद्रासन से सरंगी या गुदरी विश्वकर्मा बाबा से सरंगी मंगल गुदरी उनके घर में दहल लटकाए आ सरंगी तेरह कलाम तो सरंगी ना टेरले कल कि चला सरस्वती बहन तेरी सरंगिया तू टांगला सरस्वती माई यो नहीं तो सरंगी बजावत थी और चंद्राजी थल गए विजयागढ़ में गली गली घूमे लगल विजयागढ़ में आ जहिया गए वो समय देखत रह चंद्राजित बांधल रह खम्भा में पीपर के पतई डालल रह अब होरिक टांगल रहा पिजड़ा में
चेव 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 करत बाण जोगी के देख के कहले भोरे कि हे माई हे दुर्गा गहल माई अजुआ हमर बनी जोगिनिया हाकारा नाम भैया जोगी बनी के गलिया गलिया घूम हो माइया विजय गढ़ के नारे बा आओ हरचन राजित कहल ये माई जवन भैया दूधवा कई जोगिनिया कुलावा कैल हो गऊ है जसुगा नावा बन के रे माइया विजयावा गढ़ में भैया ये माई कमन देव चल के जोगिनिया आजा बाबा माई हो माजा या कमन बहाना गौरा में हो माइया आघला बहमहुना रेला ये माई जवन भैया वो मेरे जोगिनिया या पूजावा हमर कैले रे रहला या उह भैया आज पीपरा कहो पतैया अभी जावा गढ़ में खालैया या कहल कि अजुआ टूटती बनिए दुर्गा कोहड़िया हमर रे विजया या कैसे भैया लोग के रे माइया गौरावा के नाले चला बाबा या तहिया झर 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 चलैले या सुइया रे जोगी यारे घऊ है सुगवारो अत बड़ई हो बीराना अभी जावा गढ़ के नहारे बा या वो हरिया रहो अत बड़ई देवा जितना छोकड़वा रानी साथी यारे चनर जितवा तोर दुखवा सालो ये बीराना अभी जावा गढ़ के जलावा यारे वो हरिया ही लाई लगली भैया ना या ही लगली ना यारे जहिया दुनो रोद बड़े हो तीनों ना अभी जावा गढ़ के रे बा या वो हरिया भैया है भी फरक लगल फरक ना आना महरानी साथी या सहवारू से बोल बड़े जोगिनिया आया भवापुर के हो कहल कि सुना सुना हो सैया बतिया मानी जे हमार कहल मजरी अपने मन के छोड़ देहल लैकन के या गलियाँ गलियाँ घूमल हीरा लोग आगा उरावा मेरे हार ये सैया अजुआ पर गईल हो पर गईल आशा मैया हऊ लड़ी का यारे हऊ है दुर्गा माई का ना लागत बुधिया आहू बीजावा गढ़ के हो तबले लौड़िया आ गई और उनसे कहते चंद्राजी से कहो तू न रला हो तीनों जाने की संगवा कलिया तू न रला हो कल हमसे जोगी फकीर से का मतलब सतिया दुर्गा माई से कहले कि अरे माई रोने काम चली या रोआवत थू लड़कन के कौन दूसर उपाय सोचा हरदी में जमुनी के सोचा तब वहाँ से चटकन खुलल दुर्गा के कहला हाँ बेटा चंद्राजित हम लड़कन के हर देखत है आ तू जा हरदी में जमुनी के गला ली यार उड़ल जब घोड़ी घुघुर के
उड़ल रहे घोड़ी जब भैया चंद्राजित का घुघुर बाजल रहे बड़ी यार। चल जाले घुघुर जब गौरा में पहले गई घोड़ी मजरी दौड़ल हाथ कह के घोड़ा पर से उतारे खातिर घोड़ी पर से अक्सर रल चंद्राजित घोड़ी पर से उतारे थे उनके। कल बेटा कैसे तिलक चढ़ल ये आ कहवा लड़का रह गए है। कल कि अब जब कह दिला तो पटक दिले। कल माई नीचे उतार तनी आराम कर दे। उतरल नीचे। कल कि माई बार बार मने कैली भैया लोग के कि जिन चला विजयागढ़ बाजार, लेकिन विजयागढ़ वाले रास्ता धैल है माई। लोहा लगल विजयागढ़ में तो लोहा में तो हमन का जीत हो गई। या बाकी ए माया गर जहिया हो खै लगल मोरी माइया आ मारिया हो जादू या तहिया बुधिया नाही लगल मातरिया आहू विजयवागढ़ में हो माइया। या वो दिनवा मजरी ले बीरनावा आला कड़वा बड़ी हो गाऊ या चंद्राजित के ले रहल हो रानिया आ गौरवा में ना पोकी रे या गौरा में भागल बड़ी वो दिनवा आ लाला नवा रानी हो चाना। भागल भागल चल गई हरदी करीब बाजार। यही बाजल घुघुर रहल घोड़ी का जमुनी के आगम गयल बू जाय। जमुनी सोचा लगल बंगला में बतिया सोचत है बड़ी यार कल रे आ कहल ये दादा कौन लागी गैल ना बुझला आ का राजवा हमारे हीरा या गौहरा दिया में आवत बड़े दुलरुआ हालाड़ी का रे लामे के रहल नेरे गैले नगचाय। जमुनी आय के गोरा में घोड़ी पर से उतरल आ मुँह पोछत अचरा से बाई पूछे लगल है कुशल बटुरी। अब चंद्राजित से चंद्राजित बतिया घल्ले रहल बा आ कहल ये माई हमार भैया लोग हो माइया या हारी गैल हो बीजा या जदुअन कई हो खै लगल जोगिनिया आ मारिया हऊ है बड़ी रे ये माई जदुअन में नाही लगल जोगिनिया आऊ पैया हमर हो मेरी या भैया हारी गैल ये माइया अभी जागढ़ में ना रे ये माई हमार जवन दूधवा कई बीरनावा आ कुलावा कैल हो गाऊ आऊ है चनमा फोरत रहल भैया आ पी जड़ावई में हो माइया। आ जवन भैया हमार पीपर के पत्ते दूध का कुल्ला कैले गौरा में बोहा में गायन का बनल रहल चरवा या है खम्हवा में बांधल रहल बीरनावा आ देवाजित हमर हो बीजा आ देखी के टूटे लगल हो मायागार आ कोहणी ये माइया। यमुनी समझाओ लगल कल बेटा चल चल हम जियते हैं न रो मत। चल लगल कल कि चल घोड़ी उड़ाओ। कल माई नाही घोड़ी ले चलब तब पहना राठा लग जाई बड़ियार। भैया लोग फसल हम विजयागढ़ अयर हम फंस जाए डहरी में बिजोजल में गौरा नगर हो जाई है। हमार महतारी तीनों बेदीन हो जाइबू। आगे आगे तुहार डहरी में चरवा घसकर्रा मिलिए मोट बुद्धि वाला। आगे आगे चली हमार घोड़ी पाछे से डोला चली तोहार जितना देखिए पैड़ा में बोलबाजी छोड़ दी है बड़ी यार। कहे कि कौनो सरवा ही देखा जात बेबरतिया के गौना करवले जात ते हे माई
इतना बात जब कही है तो हमरे बूते सहल ना जाए आगे आगे तुहार डोला चली अब पाछे से घोड़ा चली हमार ये समझदार रहे बोलबा न करी। मतारी बहिन बिटिया फुआ के धर्म बनला कि आगे आगे ले आके आवा और पतो भौजाई या कुल मेहरारू ये लोग के पाछे पाछे ले आवा। ये नियम पहले के रहला पुरनिया लोग का। तो अब तो दू चकवा पर सब पछवा बैठ के आवत है माई बहन सब। हाँ तब इतनी बात जब बतौला जमुनी आगे आगे भइल चली आयल सड़ौज बोह मझार डल लगे किला बोहा में आ कहल कि बचवा तनी गौरा में तू जा बहिन हमरे मजरी के घलाबो। मजरी के गैल चंद्राजित कहल रे माई बोहवा में जमुनी माई आयल हे बलावत है तो के कहल कि लौड़ो के बेटा कोदो दर रहा है जहिया हमार दिन बनल रह तो या जमुनी माई तोहार ना कर आइल भेंट दीदार आज कहल आज जाओ बिगड़ गैल हीरावा आ दिनावा हमर हो गाऊ आ सवाती से कैसे करबै टुआरा आ भेटिया न दी कहल के काम है तोहार दिन बिगड़ गल है तो का बिगड़ल बनल ना। मजरी कठवत के गंगा बनौल गोतेवा मारत है वह सही हार आ कहल कि जितना सत होक हमार छाँटा में लगा गोहार जागल सत मजरी का आ कहल कि 16 बरिस का हम छोकड़ी बनावा आ डोला में बैठ गए चल लगल मजरी गौरा के जाले बोहा के रीमा अतहिया है भागे लगल ना देखी के आ बिटिया भागे हो माही या जमुनिया बनजिया के रानिया आ जाती हो नारे पर कहत बा मजरी किए बहिन हमार पारी गैली हो रानिया आ समैया बड़ी हो गऊ या गौरा में धोई गैली हो रानी ना आ मांगिया ना रे या हमार सैया बड़ा निरमोहिया आ संगवा छोड़ी के चली ना या दिनावा बिगड़ल बड़िया रानी ना आ गौरा रे तू जी लेके भागत हो हम आवत है तो देह महकत है। जमुनी कहल कि बहन जल्दी तू अपन तेज बटोरा एहर जौन है शरीर बरत है वह मार शरीर हमार बरत है जल्दी तू तेज अपन बटोरा। जमुनी अपन सत बटोरा लगल मजरी जाए के जमुनी गह के दहले रहल अखबार पूछ लगल है कुशल मंगल कुशल पूछ लगल बड़ियार देखा है लगल जब कुशल मंगल कहल के काम है कि लड़का तब हर गए कहल कौनो परवाह ना हम है ना चंद्राजित के कहल कि चल जाए यही लगल। तो जमुनी या मजरी दोनों ठौरी डोला में बैठनी जाते विजयागढ़ तो सवेरे उसो का कहनी कि लेके आवत है नहवाव खाते भेड़ा के या सुग्गा के ऐसा नट्टिन का रूप बना के बैठल है। जमुनी कहल मजरी से कि बहन तन को आँस मत बहेगा आँस बहेबू तो काम बिगड़ जाए। गैली सो नट्टिन का रूप धइ के आ जब तेरे घोड़ा भेड़ा के नहवौल सुग्गा के नहवौल ओ दिनवा पर गैल रहलिना आना जरिया तहिया सुगा या चौ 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 बोले लगल ये सुगावा बीजवा गढ़ के न होबा या झर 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 चले लगल वो दिनवा आया सुइया हुआ भोरी
आ कहलिए दुर्गा अजुई छोड़ी देली मातरिया आ संग वही हो माइया अजुई हमारे कारणवा आ नाटिनिया माई मोर बनी रे आ देखी देखी के टूटती बड़िए दुर्गा आ कोहड़ी आई हो माइया कहला कि कोहड़ी देख के हमारा टूटत ही अब हम का करी। ओ समय दुर्गा माई कहल बेटा संतोष कर रोइबे तो काम बिगड़ जाए। आज तो का कहली कि जमुनी या मजरी के धक्का देत सो गईली ना बोलनी सो वो दिन चल गईली दोबारा फिर तब जमुनी कहल चंद्राजित के कि बेटा तनी एक काम कर कि चलिए सुगनापुर सुगनी के बुला लिया। चंद्राजित घोड़ी उड़ौल या तो सुगनापुर बाजार धैले डहर चल गई सुगनापुर में गयल बा सुगनी के फुलवारी इतना फूलल है मंदिर पर बोटी फुलवारी घले ऊपर शंकर भगवान जाए के दुर्गा माई सपना दिखाओ थे सुगनी के कि अरे पागल जौन आले तोर नाश कर देला जल्दी आओ फुलवरिया में अपने लौड़ी के भेजल जो तो देखते लौड़िया आयल तो कहते करे लौड़ी तो ही अलिए भौजी कहाँ हमारे भौजी कहाँ हव कल के अरे बाप रे बाप भागल गई कल अरे रानी बड़ा मन बढ़ू पागल है का कल अरे का गाड़ी देता हमके लौड़ी बनौला तो के भौजी गले बा ले के सरसों पियरवा जादू के झोरी ले ले उठाए कहले चल मार दे लौड़ा के बेटा के सुग्गा बन के उड़ल करो सुगनापुर आई लेके झोरी तो मंदिर के अड़े कहते भौजी पाह लगी सुगनी कहला परघट होगा नहीं तो अब यह हाथ डाला थे झोरी में कहले कि नहीं झोरिया धैदा हम परघट हो जाती झोरी धैले जाके गोड़ धै ले सुगनी के खूब असीसत बा जिया जिया हो देवर जिया जुग जुग बढ़ो आई तोहार कहा कुशल तनी गौरा के बतिया सुनी कान लगाए कहले कि कुल कुशल ठीक है हऊ जा तेरिया मौसी के तिलक चढ़ाव 20 दाई मने कहली कि विजयागढ़ के डर धई के लोग मत चला गए अपने मन के कैले सुघर देखल बेटी राजा विजयी के भैया सूरत पर गए लो भाई जाए के वही जखन हर लेने हैं सो भैया लोग के अक्सर खाली बचल है दम है मार हमारियो संगे संगे एगो लौड़िया उन्हन के चल गई गौरा केरी बाजार जब गौरा में जब माई हमर डंडा उठौल हम जब डंडा लेके पोखियौली तो भाग के आये है विजयागढ़ वहू के निगाह हमरे पर पड़ल भौजी जल्दी चल सुगनी कहल कि चला बाबू एक काम ही है एक परीक्षा है कि अपन घोड़ी उड़ावा हम अपन डोला घले जादू का डोला बनल सुगनी जादू के बनल है वो हर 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 चल लगल जब डोला आ चंद्राजित अपन घोड़ी उड़ावत और कहला कि ये दुर्गा माई अजुई राख देवी रे अपनिया हमर मेरी आ नहीं तो भाऊजी से चल जाल दुर्गा अपनिया कल भौजी से पानी चल जाला उड़ल घोड़ी वहू का चल गए हर रौले विजयागढ़ बाजार वही सागर पर बैठली 3 गो जाए के जमुनी मजरी दोनों के अब दंडवत प्रणाम करत है सुगनी आ वो समय बैठ गई 3 गो आ सवेरा भैले फिर नहवावे लेके सुग्गा भेड़ा के अली सुग्गा भेड़ा के नहवावे अली तो जाके धक्का देते ऐसे उन्हन के सुगनी से ना बर्दाश्त भैलू हो जाके धक्का देती है बस समझ गई सो आ धीरे धीरे हो खैला गलो दीनावा आ मरिया हो जादू आ जहिया कौलेसिया चला हो लगल जादू आवा आ सागाड़ा पे मारत रे उन्हन के भर दही खजुआट हो गई सुगनी जमुनी
मजरी के अपन जीवले चले पर आय खजुऔती भगली दसुगनी वो हरिया से महर लागल जादुआ आ मधुया बटुरी जुमिए या मधिया बीन लगली खेदी के आ बीजवा गढ़ के हो मजरी कहते अरे सुगनी अरे लैखनों के बीन दिली रे भेड़वा सुगवा के अरे जल्दी तो तेज बटोर कहले कि रहा उन्हन के तनी खूब भोग लेवदा उन्हन लोग के आवार कैले हैं छाया कैले हैं अब लगल जादू खदेरे अब वो लोग जीवले जाली पर आए तब आए के दोबारा जादू चलौला हऊ कौले सिया आए हर सुगनी के जदुआ दिले क्या हर से सुगनी दोबारा जादू चलौला आ कौले सिया आ दोनों बहन के गदा ही दिले बा आए हरिया ज्योति के मारत बड़ी सुगानी आ जादुआ हई चनराजी आ चनराजित के गादा हई हो रानिया आ घालली अरे आ जहिया चिपो गादा आ लगल सगारा आगा दही तजुआ लेके अपन ना आगाइल हो गदा हमन के जनबा खला के यहाँ से चढ़ 1 बीघा चल जाइए हुलकन के लग गल परान सुगनी कहते का हो अम्मा देखत ये लोग न बबुआ के तमाशा मजरी कहते अरे बुजरी त अम्मा मत लड़कवा के भरम ले मेरे समन में कहना तो गदहा न भैर अम्मा कहना कि जल्दी तो जादू अपन खींच आय के गोड़ पर गिर गए जमुनी के गोड़ पर गिर गए जमुनी कहलो सुगनी जादू खींच ले जादू खींचल कहले कि तना जनली है हमारा लड़का सो हरा एलू है हमारा लड़का का हरण कर एलू है माफ़ी उफ़ी मंगली जादू खिंचली चनराजी तब होरिक मनुष्य भैल आय के गोद में बैठ गए दोनों भाई मजरी के आ जमुनी के गोद में बैठ के लगली सो अब लड़का खिलाव चुम्मा देव कहली कि बेटा का कर जा माँ कहल कि ये चनराजी माई के इन्हन के ले जा पहुँचाया वा हमन चलत है जा रास्ता दे के मजरी कहल ना बेटा जा मत कहीं ऐसा बैठल रहा लोग कहल कि फिर ये दिक्कत न आव पहुँचाए के वो लोग के फिर गए तीनों जना तिलक लेके गए सिंघल द्वीप पर तो या गए तो उनके घरे उनके भाई एगो बड़ रहा सुदर्शन का पूछे लगल कि अरे आपके घरे एगो जाने शादी करे के हुआ कहल कि हाँ भैया हुआ तो कहना कि उनका तिलक क्यों ना दे पौला आज ले कहल कौन तिलक है का यह पकड़ी का पेड़ सामने लौकत जे उपार दे ते करिए कोर शादी होई अब हो तैयार भैल देवाजित कहल ना भैया हर जगह तो वहीं रहा तनी हमहू के कर दा कुछ में है ना देवाजित जब लगावल हाथ पकड़ी पर पेड़ ऐसा जैसे वो हाल कहले ना कि पकड़िया के पेड़वा गढ़ के सोरिया खाली बोल ले रहा सो कि खुशिया उपार दे जब ले के चक्का उल्टल पसीना आ गल देवाजित के अब होरिक फेंक देना गमछा अपन उनके मुंह पर मुंह पोछा लगल और दुर्गा माई बनले रहे ललकार उपार देना पसीना कर हाँ अब तिलक तो हो गई का हो गई भैया बाकी लड़कवा पहाड़ की गुफा में पूजा भजन करत है निकाल लेना तरवार भोरी कल ससुर काट ले मौर तो हाँ ये भाई हमारे मर गए होते तो ससुरा तो भाई देले होते गए वहाँ सुदर्शन जरूर पूजा करते रह मरल बाण खींच के कि तीनों भाई वही बाण के संगे उधिया के चले न गौरा केरी बाजार फिर से गए लो 3 बार यह हाल कैल चौथे बार भोरी जाए के कहना कि बस काट ले मूड़ी ससुर तुहार कल काहे हम भैया परेशान करत हुआ पूजा करत है कर दा
कहना कि हमार दादा नरक से वो तो बियाह करके ये ससुर कहना कहो भैया हमार ई हाल है तो तोरे मौसियों के तो ये न होई वो तो पुरानिए न होई कहना कि होई तो का करी अब तिलक ला शादी हुई धई के लिए घरे अब तिलक उलक देहलन लोग 8 मोहर 9 नरियर सोने के देहलन पर रात दिन बात रखाई के लड़का वहाँ से चले न लोग गौरा केरी पर बाजार गौरा में आए के मजरी कलका बेटा कैसे कैसे तिलक चढ़ल है कुल बतिया बतौला साफा बतौला बात अतौले शायद का संजोग भगवान का कुदरत देखा वही बीचे एगो बाभन रह मांगे वाला घूमत रह तो राजा मोलागित के लड़का ई रहल हो दलीपन ओवा खनवाई के हफ्सी में आ इनके महारा महरिन दोनों परान के दहले रहे डला वाह बना गल कल के रे दादा ई तो बड़ा दुख सहत बड़ा कहा भैया कई दुखवा कैसे कटी तो महारा कहल पंडित बाबा से ये बाबा जाकी जियत होई ना आ बीरावा लोरिक गाऊ राम आ नहीं ताये को महाजरी का जाना माल आ गाऊ रवा के होई बा जार तब दुख हमार कट जाई तब वो पंडित लेके पत्रिका चलना गौरा में आया मजरी की वो पत्रिका वही समय जब लोग तिलक लेके अल वही समय पत्रिका दे के अपन जात हो अब होरी कल अरे माई कहाँ के चिट्ठी आई लिया कल बेटा तो से का मतलब बरियाई से छोड़ के जब पढ़ लगल तब मर्दे के ईर्खा आ गई कल की माई तो बेटावा के ना आ मोहिया के हो मारल आया गोरिया में नाई हर हो माई ना आ घलिया बिसर हाय कहल कि नहीं हर बिसरा देली कहल कि दे पाती हेतरी आफत में बारह अतः अभी छिपावत थी या थे नवतो देव के मौसी के बियावा का आ देखू ले जाई तब मजरी कल हे बेटा हम तो बियाह के समय के आए नहीं गौना के समय का हम चली नैयर कह आई तो नानू कहल जहिया तैली मजरी आ बहनिया हमारा गोरी राम आ तो से पहले हम गौरा के बहिन ना अब हवा के अली माँ जार तोहार तो डोला पैरा में रह गल 6 महीना पाछे अली हाँ 6 महीना अगवा चल अली 100 रुपया उनके संगे वो हम चल तो देवाजीत चंद्राजीत नानू मजरी सब तैयार हो के तब भोरे गैलन लोग वहाँ गैलन तो दलीपना के औरत देवला जौन रहे पूजा करे आव शंकर भगवान के तो वही सपना देखौले दुर्गा माई के रे देवला तो परघट भैल बाण शंकर भगवान आओ आ कहल कि बेटा वो करे अचरा में अम्बर है दलीपना के देवला की अचरा में तो नानू के कमरी बैठा के त्रिशूल डमरू दे के वही मंदिर में बैठा दिल राखी ओखी पोत के दुर्गा माई वही बैठल आ देवला आए के पूजा करे लगल सिखौले रह कि धैलिए आ पूजा करे लगल जब नानू धीरे धीरे घुसकल जा आ जहिया नानू गते गते हाथवा आ लपकावत बड़ मंदिला राम आ देवला जनल कि हमारे सूरत पर हो शिवाजी आ गईलाई हो लो हाय पाछे वो घुसका लगल जब देखल तो और सटल जा जब भर अखबार धर गए नानू झटक के देवला जीवले जाले पर परा दुर्गा माई कहल कि हे बेटा ये आके के चल जाले औरत दलीपन के तो पाछे कौन करबा मर दाय दौड़ के अभोरी का घोरला अभोर के लप दे अचारा काट लेना बढ़िया
आतहिया जमीनिया पर गिर गिर के देवाला आरो लागल मीरी स्वामी इया वो दिनवा भैया भोरी के घलत बनना आ रानिया के सामुए भाई ये भौजी आज हमरो नानी नाना आया गोरी स्वामी अब भैयो के नानिए नाना हो ऐसन काहे वो कैल समझाव लगल गैल मतसरी से जब दास्तान सुनौल मतसरी वो गिरल जमीन पर भाई दोनों रोवत हैं जब दलीपन अखाड़े से आयल एक और औरत एक और मतारी रोवत देखल तो अखिया लाल लाल हुई भैया कहल कैसन रे कहल के रे बचवा अब मत कहा कहल कि दत्त छलकल बेटा छतरी के अखिया लाल लाल हो जाए हर थिन है उनका साव सड़िन बांधला जोतवा ले फौज भैया ऊ हो फौज दहले रहे सजाए चल लगल फौज जब अगोरी जिरहुल में एकदम गर्दा नाद दहल आ पहाड़ पर फौज गए रहे मेरे भाई अब भोरे कलक देख बेटा अमर रहला दुर्गा माई ललकारथिया अब भोरे उल्टा कच्छा चढ़ाव न दहल माली गिरेगा गांठ पीठी दबल हटाई पेटवा दबा गैन का धार छप्पन छुरी बगले में निंगी बांध लेला तलवार बांध आलहर गूंज का पनही हंस के नवले गोड़ में बाय बांध पाग नर में कजे माहिरा लवंग फहराय कहल बाएं जगह बन सप्ती दहने काशीदास कोतवाल इंगा बाबा गोविंद नानिनमन बाबा उपेधा भैरू बाबा कोतवाल 1200 बर माइन 1600 जागा मरही मसान जगह दीह दिल्ली के चौरा हवे गांगी के तीर जागा मरही धोबी के जौन कैलू झूमर के मान जागा दैत बोहा के काचे खैला पिठार जागा बहिन बरवा के दुर्गा चरण छुओ तो भाई अब होरिक भैल अमोल आ बटरी देवता भैल रुनान रोवा रोवा बिन गई न आ चलल जब घोड़ा उड़ल है दलीपन का घोड़ी उड़ल है तो ये हर से अब होरिको अपन घोड़ा मंगरू के धल उड़ाए एक जोजन जब घोड़ा उड़े तो घोड़ी 2 जोजन बढ़ी जाए ही आए हरिया भैया हो चल रहा जीत देवा जितना आ छूट गई नदी पर आऊ है लोहा लग गई ना आ नदिया पर बड़ी भाई ई आए का हथवा दहबत रहल सातिया आचरणवा दादा धारा मिका आए कहा थे बहनवा हो रानिया आघल लाइए डो भाई कहले कि सैया आई न देखता कहले का रे कहले कि अरे सैया घूम घूम के देवर हमार लोहा लगवल आ तू बोहा में गायन के बनल लला चर भाई आ एक दिन वाला में बढ़ी गल मोर सामिया आ देवरवा हमर हारा आ बोहावा में जूझी गईला ना आ सामी आई हो मार कहले देवर हमार नामे बढ़ गयल बोहा में जूझ गईला स्वामी हमार कहले कि वही तरह देशवा में घूमी घूमी आ भोरी का आलो हाई होला भाई इया देवा जित हमर बोहा में बचावा आ गायन के बनल चरण भाई कबो लामे बढ़ जाई अब होरी निगुरा लइका हमार रह जाई तो रन में कौन करी मन मर्दार हुआ देखा लोहा लग गल सौरू कहने की तब बता छोड़ दे बाण का नहीं दा हम लेके जाए बाण लेके आयल जब सतिया सत से अपने मजरी के तेरे बाण थमावत है अब बाण एकदम गहुवन कीड़ा बन के फूका लगल मजरी अपन जीवले गइल पर पराय ई आऊ हवा से चली जाला ना आ बाणावा बबरवा दानी
आ चली गई नैया भाऊ जे आ पूरा के हो जाल कहले कि अरे सौरों से कहले कि अगर भय हो के छू देले हो तादे सावा में बिगड़ गयल ना आधार होता हो तो और ओ समय भैया ललकरल देवाजित के सतिया अपने हाथे लेके बाण आइल फिर बरदानी देवाजित के दहलत हम हाय चलो सावत सावत बेटा तनी छोड़ा बरदानी तनी कुश्ती देखब तो और यही धनुषा पर बाण चढ़ा के आ देवाजी तानत हो बाण बरदानी इया तहिया हेठवा हिलले माई धरती आ ऊपर हिलिए गयल कैलाश हिलिए कलमिया गईल बरम्हा के आ कलम उनके हथवा से गईल डगराए अजेतना देवतावा देखल रासन आय अपने मनवा में करल भी जाल आ कहल देवता लोग की आज धारामी का छूट जाई जावा की आ बनवा बनो मीरी सामे यादे सावा हमें परल कना आ नौबत होई बड़िए और तहिया उतर गयल ना आ बेटुआ बन हो माजा रिका आ कहला भैया हमारे आ छत ले बना आ राना तू बड़िए और गब दे लोहा अपन धल न पड़ाए भोरी ओ समय दुर्गा बन सप्ती तोप के में हरा फेरे लगली पनिया में खत्म हो गई न आई जे के अगल बगल में धरे मार तेगा से यार कट जा मऊर मर्दन के पैरा देले रहे नदी जाल भाग गई फौज दलीपन राजा के अक्सर दम दलीपन के बचल तो दुर्गा माई अम्बर तक खुदा देले रहल फर फरवाय अगही कचरा में से काट के फरवा देले रहल लगल लोहा बरियार दलीपन कल हमार तुम मौसियात भाई हवा भोरिक कल पहले घाव न मारब आ पाछे तनिको न राखबू बस तनिको उठा ना राखब कि तू हमार भैया हवा जोत के बाण बरदानी चलौल दलीपन कल ससुरा के बाप लेकर दला ले ले जब चलौल बाण बने लगल बंडाढ़ा खौल कुआं इनार सोझी सोझा बाण गयल गर्दा मचावत पहर भरे अगिन बरसल सोचल कि अब तो जर गल हो ससुरा आनी पानी के बाण छोड़ दी घर में तहती नहीं बनवाए ये हर तऊ ई उपाय सोचना दुर्गा माई चल गई चरा लेके अमर फरवाव बर्मा जी से क्या फाड़ दाया बर्मा जी कहना करे इतना तो गजब कैली देश का अमर फरवा देली फरवा के भैया आवत हो तो नारद जी कहना अरे तू जात है युक्तिया ना पूछलू कि कैसे मरी पूछल का रे अमर न रहल साथ हला मौरा पकड़े जुट जाई धार आ एको ठोप गिरी खून गिर जाई तो एगो दलीपना वही तई तैयार तो वो देवतन के संग हरले डाइन कंटाइन के संग हरले रहल जब अब भोरी कूट के तैयार भइल फिर बाण उठावल कहते भैया अब रख दा वो शरीर लगले बरसाए में अब तो आर वो शरीर बीत गए हमार वो शरीर है बस वह बिजली का खान लौका मते लौका में आते सड़क देना खहरात पटक देना जमीन पर मारे तड़ायल जब गर्जना से आ दलीपन एकदम लोट गए जमीन पर बस अरे तहिया भोरी घर मार देला रे आखड़िया खिंच के मूड़ी यहाँ पर या मौर कट गयल जाला बरमाई के आ पहवनी हो दू वाह देवता यार धार पर यार मूड़ी पर लगल ना खून चूसता जहाँ आवा 7 फेरा लगल 7 फेरा कटना 7 फेरा कटना में दुर्गा धई के झटक देला देवला के ले सती हो जो लेके भैया मऊर दे देला ओके आऊ आप कुल हो गल तो जाके ओवा में से निकलल
महारा दोनों प्राणीन के कहल कि नानी नाना कन्यादान देवे के या लो शादी मौसी के पड़ल है हम करत हई तो लोग तैयार का संग ही वो लोग चल देना कहल चला संग ही चलल जा। ये रही भैया बारात हिरे के जब चलल रहे चल गई कुसमापुर गई नगचा डहरिया में लोग पूछल बादी दुश्मन सबका होला पूछल कि भैया कहाँ बारात जाते का जाते गौरा केरी बाजार सौरू लोरी के रहना नहीं को कल हाँ रहना तब आदमी तीक गए कैसन भैया का हुआ खानदानी हरना उजरुआ रहना है दादा कैसन लौटाओ थो बरतिया का भैया तोहरे खानदान का पता ना का अच्छा चला हम जब खानदान दे लेब तब फिर आगे काम बढ़ी रोका है या के बुढ़िया खोलन अभी जियत रहे कहल कि अरे आजी खानदान बतेबी कहाँ बेटा बनारस शेर करैया में 5 भाई तोहर बाबा रहना 5 भाई लोग रहना तो देखा रमन झम्मन हीरा जवाहिर तोहार बाबा रहना अब्बर न तो इनके लोग बुढ़खो बाबा का तो ये चली न मान ला कि शादी भइल हमार तो क्यों ना रह मेरे बाप मातारी के तई रह गए न बलिए में तो भैया जरूर खानदान में हुई है तो गई न तो वो जगह जाए लगल तो जब हर घोड़ा गल बरम्मन बाण टिकोरा एकदम बाण ओइच के लैका के आके चिटकिए पर बैठ जा चारों भाई हार गई न कल ये मर्दवा कहीं बुढ़को बाबा के परिवार चलत है का जब गोड़ पर जाके गिर गए अभोरी कल बाबा हम अले हैं तो हम लोग के कष्ट पड़ल तो तुम लोग मारत हवा कल कि कहो बेटा कहो नाती कल कि यह बात बारात आई के लौटल जाती है हमार बाप लोरी नरक सेवत रहना मौसी का शादी करे के है बारात लौटल जाता लिए कल कि चला चारों जला आई के खड़ा भैल कल भैया आवदा बारात आइल बारात आकाशे में मारो कहले रहना सौरू कि छवैया मन कन्यादान देव लोरी कहना केहू से कहिया मत आकाशे में मारे छवायल अब वही अनपी के होखे लगल बिया होखे लगल अनपी के वही मड़ुओ में का के न कि फिर से उन्हन के पुतला बनाए के एकदम जवान 16 बरिस के हो गए अनपी या सुदर्शन दोनों जाने हो गए न। अब भैया अब होरिक से बतिया ना पचल कहना अरे माई मजरी कहना दादा काका के देखबी अरे दिखा दे बेटा दिखा दे तनी दिखा दे देखू न कल देखो हुआ लोगन देखू न पौला अर काला किया भर का जातो से ना पचल बचावा आबातियार मेरी आया गवा है ना चली हीरावा बंसवाई रे तो नहीं का तो सहज में मुड़िया कटाई दे बदूनी देशवा में बिगड़ जाइया भोरिक ना आहू पानी आहू रे कल सहजे में पानी गवा देबा अब वंश तुहार रुक जाइए यही से चाहत न रह इतना लोरिक से वंश चलल अब होरिक से हो गल सा समाप्त तो वह शादी हो गई वजह दरिया फूक दिया पुतला बना के फिर से 16 बरिस का कन्या एकदम हो गई ना अनपी के विदाई भइल गई अपना पवन दुआर लोरिक के नरक से निकली गई ना सौरू का मूड़ी दहले रहने लगे लगवाए ते माई सरस्वती जात है न राशन देखा काली सरंगी लेके जाती हवे जोगिनिया ब्रह्मा के हो दू या फेरो जाब हो भयावा आखिरी पवा हमारी माई फेरो है भजन गावल जाई बीरना या दुनिया में लालना काल